संगवारी हो, एदे झांकी वाले कलाकार मन सज गए हे, संवर गए हे, और अभी अभी हमन हावे हे ठाकुर टोला के मंच में। कौन गांव पार्टी वाले भाई? भैंसरा वाले झांकी वाले हरे हमारे कलाकार। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर सफर चालू होए बर जात हे ग्राम ठाकुर टोला गंडई कोती के गांव ले। अभी अभी कार्यक्रम ताबड़तोड़ चलत हे संडा वाले भाई मन के, और यही बीच में थोड़ा सा लाइन गोल हो गए, तेकर सेती थोड़ा सा विलम्ब हो गए। तो अभी जनरेटर में चालू करइया संगवारी हो, है ना? तो बिल्कुल चलो, आप ला आज के कार्यक्रम से जुड़े संबंधित जम्मो कलाकार मन से भेंट मुलाकात कराबो। तो आज अच्छा अच्छा झांकी आप जम्मो झन देखे मिलही, नया नया झांकी कलाकार मन आए संघरे हे। तो बिल्कुल तुमन वीडियो में बने रहू संगवारी हो, और कमेंट करू, लाइक कर दू और सब्सक्राइब कर चपक दू, हमन से निवेदन हावे। और बने गोठियाए करो, कमेंट तुहर बहुत कम आत हे, ठीक? संगवारी हो, एदे झांकी वाले कलाकार मन सज गए हे, संवर गए हे, और अभी अभी हमन हावे हे ठाकुर टोला के मंच में। कौन गांव पार्टी वाले भाई? भैंसरा वाले झांकी वाले हरे हमारे कलाकार मन ह, वहाँ दे अउ कलाकार मन तैयार हो गए हे। एदे शंकर भगवान ह घलो पूरा बाना बिजना ल बांधत हे बेचारा ह। अउ एदे चुंदी उंदी पहिर के बढ़िया से एकदम स्मार्ट टाइप के लगत हे। और भगवान बांके बिहारी लाल के पावन पोशाक में। और एक कोती राक्षस भाई ह समझात हवे हे। सब बने बने जी? सब बने बने। त के बजे का आगे रहो यार? रात के 4 बजे का आन भैया। अच्छा अच्छा, बढ़िया बढ़िया, तभे तैयार हो गए हो। हाँ। अच्छा लगत नहीं? हाँ, अच्छा लगत हे। भात मात खा रहे हो? नहीं खान यार, भूख में लगत अभी। अरे दादा रे, चलो भाई, अच्छा से खाना वाना खाओ। हाँ। अब कार्यक्रम ला निपटाओ। अब एक कोती आरछे वारछे लेकर संगवारी मन ह वहाँ दे। अब एक कोती हमर भाई मन ह तो भिड़े हे बढ़िया। एदे लइका एकदम स्मार्ट लगत संगवारी हो, भयंकर खूबसूरत टाइप के और लुकिंग घलो देत हे। कैसे लगत तेला कमेंट करके बताहू। यहू ह। एकर संग एक ठा फोटो खींचहूँ कि कहात में ह। और ये चीज जबरदस्त, वहाँ दे वो राक्षस माक्षस मन घलो दिखथे। त नसकट लगथे मोला। अरे, सब बने बने? हाँ, त्रिशूल धर ना। अच्छा, जबरदस्त संगवारी, वहाँ दे बड़े बड़े झांकी सामग्री रखा हे। और ठाकुर टोला के मंच बहुत जोरदार लगत हे। अभी अंडा वाले हमर संगवारी मन ह अभी कार्यक्रम दिस हे, तो बिल्कुल बने रहो आज के ब्लॉग। तो संगवारी हो, अभी अभी व्यवस्था बन पड़े हे। हमर झांकी आज सांझ को चालू होए बर जात हे ग्राम ठाकुर टोला गंडई करा। और अभी हमर कलाकार मन हे तैयार होथे, हमर अध्यक्ष महोदय के पगड़ी बांधत हे, घेरी बेरी अनाउंस करत हे हमन ला। और एक कोती हमर लइका मन बढ़िया तैयार होए के चालू कर दे। आज नया पेड वाले भाई आए हे, झटकन हाल ले, ओकरो हम स्वागत करत हन। और संगवारी हो, आज बहुत अकन कलाकार मन नहीं आ पाए हे, एकर कारण हे कि हमर ठन चुनाव चलत हे, चुनाव में माहौल गड़बड़ा गए हे, हमर दो चार झन कलाकार मन ह चुनाव में खड़े हो गए हे, तेकर सेती नहीं पहुंच पाए हे। चलो कोई बात नहीं, फिलहाल तो ये हमर जय माधव। हाँ, अरे लइका कौन गाँव रथस भाई ते? गर्रा के हमर लइका ह, ये देख, गर्रेहाल हे, बांधत हे। अउ एती लिल्ले भाई ह बहुत लकर लकर हो गए बेचारा, लोहा दे डोरी दावा सब ला निकाल नुकली के। अच्छा अच्छा, एती जम्मो झन तैयारी बनात हन संगवारी हो, तो चलन बिल्कुल आप मन ला मंच के माध्यम ले मिलबो। वाहत दे मंच। ये सब बने बने गा। के मंच होगे भैया? हाँ? के मंच होगे? अच्छा, अरे, के मंच होगे गा? ये मंच हो गया। ओहो। तुमन ह जी, के मंच मारे हो? तीन, तीन। तीन मंच मारे हैं। बस, बस, बस। अउ रौंदा वाले भाई से पूछथन, के मंच मारथे? भाई, पांचवा मंच चलत हे भाई अभी। माँ कसम। तरक्की में तुही मन हो। नहीं भाई, अभी चलत हे। हाँ। वो आगे निकलना है, 6-7 हे टारगेट है। अरे दादा रे, तुम्हारा टारगेट कति के दिनेश? 2 दिन के 6-7 बन गए हमार तो भाई। अउ ये दे सलोनी वाले नोनी मन घलो बइठे हे। ये मन अपन का कथे, मंच नहीं देती, भयंकर नाराज हे, उदास हे। अब ये भाई ह मंच ला छोड़ भात नहीं देती के उदास बइठे हे। बहुत भाई बहन जोर से बोला। हाँ, काबर कि एकर भात के अभी अंधना ले दे का हे। अउ ये मन, नहीं है भाई, वो भी नहीं। ये मन अभी अभी गुपचुप खा, कई संगवारी हो। ठेला बंद हवे, नहीं है। ठेला बंद हो गई? तब कुछ नहीं है, यहाँ दुकानेच नहीं है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब ये दे बिचारी अब्बड़ जान के अकेला दुकेला में बइठ ले। अब एक के झन चुप्पे कोंटा में जाके पापड़ी दबात रहिसे। मैं खुदे देखे हूँ। ठीक है, ले खा भाई, एक कन भात तो चुही तन खाबो, संगरा खाबो सब झन। के मंच दे हो? अभी हमन दो मंच। हाँ, तो महाप्रसाद बतबो। हमरो मन के दू मंच हे। आधा ले ज्यादा रौंदा वौंदा वाले मन लस खवा दे हमन ला। हाँ। हमर नवा महाराज कहाँ है? पता नहीं। अशोक, अशोक। गाड़ी का घूम सोए हुआ। वो खड़े हैं, लेकिन वो आज के वास्तविक हकीकत पता। अशोक का कैसे लगा था आज? हमार मेन तारक सुरा सरपंच में खड़े होथे आज। पोस्टिंग हो गया ओकर। पोस्टिंग हो गया आज ओकर। नामांकन फॉर्म भरा, पूरा दयाराम ला हमन पूरा यह कर दे आज। चल ठीक है। तो चलो संगवारी हो, डांडेसरा के शकुनी मामा से मिलथन। बने बने? तबाही मत आओ। संगवारी हो, एदे पहुंचत हन हमन हा भूला टोला मंच। भयंकर भीड़ वाले मंच ला जाने जाथे, जिहां भयंकर खतरनाक खतरनाक मंडली आप जम्मो झन ला देखे बर मिलत हे। अउ अंडा वाले संगवारी मन हा, ये दे बेचैया अंडा नहीं, गांव के अंडा हरे गा ये मन हा। बोले संगवारी मन हा, ये दे एकदम लकर लकर होगे बेचारा मन ला। संगीत पक्ष के कलाकार मन हा, ये दे जावत हे। चलो, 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 जल्दी टपाटप रेंगो सबो झन। एती माई लोगिन मन तैयार होत बिचारी मन हा। अउ ये हरे मंच भूला टोला के, यहाँ भयंकर खतरनाक टाइप के पब्लिक वहाँ तो भराए हवे। और बैनर चंडीगढ़, अपन गुर बहुत दूर हे, अपन गुर इतना दूर से अर्पित करे संत जन, अपन गुर। तो संगवारी हो, अभी अभी पोटिया कला वाले हमर संगवारी मन के झांकी चालू हो गए हे और एती भैया हा एकदम ताबड़तोड़ टाइप के सज संवर के जात हे और एक ओती मंच में भयंकर भीड़ हे। ये याजक परिवार भूला टोला। सबो झन। तो संगवारी हो, आहा दे अभी अभी भूला टोला में हमर कार्यक्रम चालू होइया हे और ये देख सकत हो, हमर लइका मन ह अपन मेकअप ला एकदम सोझियात हे बेचारा मन ह। आहा दे अउ ये याजक परिवार और हमर मन के आज के तीसरा कार्यक्रम बन पड़ही। बेरा हो गए हे, के बजत हे भाई? 8 बज के 34 मिनट के समय हे अभी रात्रि के। और सबो झन टुरा मन सेकला हे, आधा टुरा मन दिखत नहीं हे, कहाँ हे ते गाना चालू होही त नहीं ओमन ह, है ना? सबो झन ह अगोरा करत हे। तो संगवारी हो, 2 दिन के जस झांकी प्रतियोगिता के बाद आज हमन पहुंचेन ग्राम संबलपुर सिंघोला राजनांदगांव छत्तीसगढ़। अभी हमन पहुंचे हन दे आज के रात्रि समापन के कार्यक्रम देना हे। अभी भंडारा महाप्रसादी के कार्यक्रम चलत हे। ये दे हमन ला अभी डिस्पोजल में पानी दिस संगवारी ह, त हमन ह अभी जाबो कार्यक्रम कोती। तो आज के हमर कार्यक्रम बड़ जोरदार बन पड़ही और अंधियार में खड़े हन संगवारी हो, लाइट देखात हे गंगेश ह, है ना? तो चलथन फुल उसरिंदा के साथ, सुतई बैठई बरोबर होए नहीं है। मैं हरीश भाई के फोन ला उठाए नहीं हूँ, काबर के मोबाइल ही से साइलेंट में। रौंदा वाले संगवारी है, वहू फोन लगात हे, तहूँ ले नहीं उठा पाऊँ। और कहाँ वाले फोन लगात हे, गाड़ा घाट वाले भैया मन घलो लगात हे, रिंकू फोन लगात हे, मनीष फोन लगाए हे, कोनो फोन ला नहीं उठा पाऊँ, तेकर बर क्षमा चाहत हूँ, काबर कि अलकरहा सुते रहूँ संगवारी हो, उसरिंदा के मारे। तो आप जम्मो झन ब्लॉग में बने रहू। और एक ठन निवेदन है, हम ये दे मोर इंस्टाग्राम आईडी हावे, ओमे आप जम्मो झन इंस्टाग्राम में जाके मोला फॉलो कर लू, और जेन जेन ला कोलैबोरेट करना है मोला मैसेज कर दू, रिक्वेस्ट कर दू, मैं आप ला वीडियो मन में कोलैबोरेट घलो कर दूँ, है ना, हमर साथ जुड़हू संगवारी हो। और संगे संग अभी निवेदन करत हूँ कि आप जम्मो झन जतका कमेंट करहू ना, सब में अपन नाम और गाँव के नाम ला लूँ, जेकर से अगला वीडियो में आप मन के नाम गाँव ला वीडियो के माध्यम से बोल सकूँ। तो बिल्कुल अपन नाम गाँव ला बिल्कुल कमेंट कर दू संगवारी हो। और चलथन ये दे स्मार्ट लड़का हमारे बीच कहाँ गए, मोहनपुर के दमाद। गला घलो करांजन हो गए भैया, तीन दिन चार दिन के गवई हो है अभी। तो बिल्कुल वीडियो में बने रहा संगवारी हो, देखथन का होथे तेला। संगवारी हो भी भयंकर खतरनाक टाइप के झांकी चलत हे, वो अभी बीच में लाइन गोल हो गए। अरुण, कैसे लगत हे लाइन गोल के बाद? अरे यार, बहुत दुख होत हे, काबर कि तगड़ा कार्यक्रम चलत रहिस हे। अरे बहुत मजा आत रहिस हे। देखो ना, मोर हालत देख सकत हो आप मन। हाँ, भयंकर कारी पसीना छूटे हे। अउ नवा नवा पैड वाले संगवारी घलो आए, बहुत भयंकर भयंकर तगड़ा से गचका दिस। बजाए में, बजाए में कैसे लगत हे? बजाए में तो ठीक लगत, लेकिन वही बात है। कैसे? नवा कैसे? नहीं, तहूँ अच्छा, अच्छा, एक नंबर, एक नंबर भाई तो। अउ ये रहा डबल, डबल में भिड़े आहे दीपक हा। मजा आत नहीं दीपक? अरे ददा रे, अउ इही बीच पूरा कोमा में चल दे सुनील हा। अउ लेन गोल संगवारी हो, अउ अभी जस्ट जस्ट they. तो संगवारी हो, आज के ब्लॉग इही कले उरकावत हूँ। अभी अभी हमन हा कार्यक्रम दे हन संबलपुर में लोक कला महोत्सव, लोक महोत्सव कथों गा, सॉरी सॉरी, सुस्ती मुझे बद्दी। दो दिवसीय जस झांकी प्रतियोगिता रहिसे शनिवार रविवार, और आज हावे सोमवार, जेहा पुरस्कार वितरण समारोह के समापन बेला के पावन उपस्थिति हमर मन के रहिसे। अभी अभी कार्यक्रम दे हन, यदि गांव संबलपुर के भाई मन अभी अभी समापन करे में हमन ला सहयोग प्रदान करिस हे, सामान वामान पैक होवत संगवारी हो। तो आज के ब्लॉग कैसे लगिस तेला बिल्कुल आप जम्मो झन ला गोठियाना है। और देख सकत हो ये वाले मंच कौन कौन आए रहे हो, झांकी वाले भाई मन ते कमेंट कर दो, यहाँ के रिजल्ट बहुत जोरदार आए हवे हे। अब वो गोठ बात करथन हमन हा संबलपुर वाले हमर संगवारी मन से। हरीश भाई, तुम्हर गांव में झांकी में पहला कौन आए? जस झांकी में हे, मतलब हे में रिजल्ट का प्रतियोगिता में। शिकारी टोला। शिकारी टोला छुरिया, और सेकंड? मोहंदी। मोहंदी। मोहंदी नारधा सेकंड, तीसरा? ककरेल हरे। ककरेल तीसरा है संगवारी हो, त शायद हरे ना? हाँ, हाँ, शायद है, लेकिन वीडियो में शायद है। और जम्मो झन भैया मन हा बिल्कुल रिजल्ट ला सुन के अपन अपन पुरस्कार लेके आ जाहू और दमोर के पावन मंच के माध्यम ले आप जम्मो झन तो यहाँ संबलपुर के मंच में कार्यक्रम दे हो, देख लो सुरता होही कौन कौन आते। और वीडियो कैसे लगे तेला कमेंट और करके बताओ मोला। बहुत धन्यवाद हे नागेश भाई ला, जे हमर गांव में अपन प्रस्तुति दिस हे, इतना अच्छा जबरदस्त प्रस्तुति के साथ हम सब ले जोड़ी रहिस हे। अलवा जला देहन दादा। नहीं भाई, बहुत बढ़िया। काबर संगवारी हो, कल्लई हो गए अभी रोज के गवई बजई के मारे हमरो मन के नरी कान मन ह। अउ देख सकत हो हरीश भाई घलो पूरा जय सिया राम हो गए। अब का करबे, अब कलाकार मन ला सतका गोठियाए बतराए लगथे। तो बिल्कुल ब्लॉग में आप जम्मो झन बने रहो, तेकर बहुत बहुत धन्यवाद। अब अगले हफ्ता लोक कला महोत्सव सफर हे पाटन कोती, वो वाले वीडियो में आप जम्मो झन ला नवा नवा कलाकार मन से भेंट मुलाकात कराबो। तो मिलथन नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय श्री राम, जय जोहार।